आखिरकार हमन पहुंच गए हन चंदरपुर। त निष्कर्ष ये निकलथे कि अब चलथन नहाए, पहले नहा लेथन, फिर यहाँ तीन नदी के संगम है। हमन पहुंच गए हन संगम घाट, ओकर बाद फिर कोशिश करबो कि दिलीप षड़ंगी जी के साथ एक आध ठा फोटो हो जाए। जम्मो संगवारी मन मिलके अब्बड़ मस्ती करे हन, अब पुण्य के डुबकी लगाए हन। प्रसाद लेके अब ये देखा हमन मंदिर कति निकलत हन। अब धीरे धीरे, आज तक तो ये मंदिर ला बस हमन मोबाइल और टीवी में ही देखे रहेन, लेकिन अब चला देखथन सामने से का वो मंदिर के गेट ह कतका भव्य और सुंदर दिखत हे। आगे बढ़त बढ़त अब हमन ला दिखिस बड़े जानी के हनुमान जी के मूर्ति। राखी मंगाए। संगवारी हो, अब हमन अंदर पहुंचे वाला हन। भीड़ तो उतना ज्यादा नहीं है, लाइन भी बहुत कम लगे है, तो देखा दर्शन तो बहुत अच्छा से हो जाही लगत है। मंदिर के अंदर के वीडियो तो आप मन ला नहीं दिखा पाबो, काबर कि पंडित जी ह हमला वीडियो बनाए बर मना कर दिस। तो संगवारी हो, देख ले भाई, यहाँ जोत जलथे, चारा ऊपर के। जय जोहार संगवारी हो, बिहनिया के 4 बजत हे। रात भर खुशी के मारे नींद नहीं आइस, काबर कि आज हमन जात हन चंद्रपुर के प्रसिद्ध माँ चंद्रहासिनी मंदिर। त चला निकलथन। त अब गाड़ी कना सब झन पहुंच गए हन, अउ गाड़ी में अब सब सामान रखा गए हे। त आखिरकार हमन पहुंच गए हन चंद्रपुर। अब हमन सब संगी मन उतर गए हन गाड़ी ले, अउ सामान ला भी उतार ले हन। ओकर बाद फिर अब सोचथन कि अब का करना है, कहाँ जाना है। त निष्कर्ष ये निकलथे कि अब चलथन नहाए, पहले नहा लेथन, फिर मंदिर कति जाबो। त संगवारी हो, अब हमन निकल गए हन नदी कति जाए बर। नदी भी मंदिर के रास्ता म ही पड़थे, त रास्ता म रुक के अब शैम्पू साबुन ले ले हन। अउ यहाँ तीन नदी के संगम है, महानदी, मांड नदी अउ लात नदी। त हमन संगम म, त चला चलथन अब। त संगवारी हो, अब हमन पहुंच गए हन संगम घाट म। त चला चलथन अउ नहाथन। ओकर बाद फिर कोशिश करबो कि दिलीप षड़ंगी जी के साथ एक आध ठा फोटो हो जाए। त संगवारी हो, अब सब झन संगम म नहाए के तैयारी करत हन। त चला अब कपड़ा उपड़ा निकालथन, ओकर बाद फिर नहाबो। त संगवारी हो, अब हमन उतर गे हन पवित्र त्रिवेणी संगम म। इहाँ के पानी कतका शीतल अउ साफ हे। जम्मो संगवारी मन मिल के अब्बड़ मस्ती करे हन, अब पुण्य के डुबकी लगाए हन, मन एकदम गदगद हो गे। त संगवारी हो, अब हमन पवित्र त्रिवेणी संगम म डुबकी लगा चुके हन, अउ देखा अब सब झन अपन तैयार होत हे, अउ फिर अब हमन मंदिर कति निकलबो। त संगवारी हो, अब हमन अपन गाड़ी कना पहुंच गे हन, अउ गाड़ी म सब बैग वैग ल रख के अब प्रसाद लेके अब ये देखा हमन मंदिर कति निकलत हन। अब धीरे धीरे हमन सब झन पहली बार इहाँ दर्शन करे आए हन, जेकर बर हमन सब झन भारी उत्साहित हन। त संगवारी हो, अब हमन पहुंचे वाला हन मंदिर के गेट कना। आज तक तो ये मंदिर ला बस हमन मोबाइल अउ टीवी म ही देखे रहेन, लेकिन अब चला देखथन सामने से का एहसास होथे, का फीलिंग होथे, ओकर बाद फिर बताबो। देखा संगवारी हो, मंदिर के गेट ह कतका भव्य अउ सुंदर दिखत हे। त चला अब मंदिर के अंदर चलथन। त अब हमन धीरे धीरे आगे बढ़थन। मंदिर म काफी हरियाली हे अउ बहुत सारा छोटे छोटे मंदिर भी हे अउ देखा कई ठा कलाकृति भी हे। आगे बढ़त बढ़त अब हमन ला दिखिस बड़े जानी के हनुमान जी के मूर्ति। त ये देखा संगवारी हो, हनुमान जी के मूर्ति कतका बड़े हे। कोन कोन इहाँ आए हा, कमेंट म जरूर बताइहा। त संगवारी हो, देखा अब हमन मंदिर के लाइन म लग गे हन। ये दे, राखी मंगाए। त संगवारी हो, अब हमन अंदर पहुंचे वाला हन। भीड़ तो उतना ज्यादा नहीं है, लाइन भी बहुत कम लगे है। त देखा दर्शन तो बहुत अच्छा से हो जाही लगत है। मंदिर के अंदर के वीडियो तो आप मन ला नहीं दिखा पाबो, काबर कि पंडित जी ह हमला वीडियो बनाए बर मना कर दिस। त संगवारी हो, अब मंदिर के अंदर दर्शन करके तो निकल गए हन। दर्शन बहुत अच्छा से होइस। त संगवारी हो, देखा अब एदे हमन के ग्रुप के सब गरीब मन अब लाइन से फोटो खिंचात हे। देखा काकर कैमरा बढ़िया हे, काकर में बढ़िया ही। त मोटरोला, सोटरोला वाला मोबाइल रखे हे सबके सब। आईफोन किसी के पास नहीं है, बोल। बाकी देखा। अच्छा, सही में। त संगवारी हो, देख ले भाई, यहाँ जोत जलथे। अउ देख लेवा नजारा ऊपर के, एकदम। चुटकी मारे हैं इसे। ये तो तालाब है। नजारा देख लेवा, एकदम जबरदस्त। चलो, चलो, बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, चलो। भगवान पे। वहाँ भी जाएंगे। त संगवारी हो, फोटो तो खिंचवा ले। त देखा संगवारी हो, ये है मेन मंदिर के रास्ता। बाकी अंदर में देखा शूटिंग चलत हे। ये दे बाकी रस्सी। रसीद काउंटर में प्रसाद मिलथे। बाकी अब संगवारी हो, चला अब चलथन।